भड़क लाग री, चक्कर सा आवे सै रे, चक्कर सा आवे सै। ओ, ओ, सावित्री। कहिए पिया जी। मुझे ये महसूस हो चुका, अब मेरे पास ज्यादा समय नहीं है, मैं आखिरी दो या तीन बात और करना चाहता हूँ आपसे। नहीं पिया जी, ऐसा कुछ भी नहीं है। मेरी दो बात और सुन ले आखिरी। कहिए पिया जी। कैसे? ओ एक कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की, ओ, ओ रे। कर्म कुल्हाड़ा गेर लोभ की, लकड़ी त्याग चल्या रे। ईश्वर में चित डाट बुझा, आशा की आग चल्या रे। मेरे अंधे मात पिता ने छोड़ के मैं निर्भाग चल्या रे। ओए सावत्री, मेरा हाथ पकड़, तेरा सती सुहाग चल्या रे, सती सुहाग चल्या रे। ओए बेसमझे बेपरख कहेंगे, बेसमझे बेपरख कहेंगे, यो चंदर के गावे सै। मेरी काया में भड़क लाग री, चक्कर सा आवे सै रे, चक्कर सा आवे सै। पिया जी। इतनी बात कह के एकदम फटका खा के सत्यवान गिर जाता है। अर फेर कौन आया? यमराज। देखना, हिंदुस्तान की ऐसी ऐसी नारी हुई है। आजकल तो बापू ब्याह करेगा, न्यू कहेगा, "ले ले लाडो, फेर यो मर गया तो और भतेरे।" लेकिन ये सत की कहानी आपको सुनाई जा रही है। देखना यमराज को कैसे अपने बातों के जाल में फंसा के किस प्रकार अपने पति को भी लेती है और सावित्री क्या कह लेती है। एक बार तालियों का आशीर्वाद चाहूंगा। मैं खुद यमराज बन के आ रहा हूं। चलिए भैया, बजा के। हाँ जी। अपने पति का सर गोड्या पे धर लिया। यमराज आया आत्मा को शरीर से निकालने के लिए। ए! रुकिए महाराज। पहली बार देखो, हंसने के साथ साथ मेरी कथा पे ध्यान रखो। पहली बार यमराज को किसी ने रोक्या ना, किसी के रोके ते रोक्या कोन्या, ना रोके कदे। बेटी, क्या मैं तुझे दिखाई दे रहा हूं? जी महाराज। ये भी पहली बार हुआ। ये सब ग्यारस माता के व्रत का महात्म्य है छोरी। ये कौन है जो मर गया? महाराज, ये मेरे पति देव है महाराज। तेरा पति है? जी महाराज। हे लाडो, इतनी भगतनी होते के बाद भी ये तेरा पति है? जी महाराज। यो तो मर लिया। नहीं महाराज, नहीं, ऐसा मत कहिए आप। इसके गिणती के सांस पूरे हो लिए, जितना अंजल पाणी था इसने खा पी लिया। हेलो। खाली रह गया पिंजरा, हंसा चला गया उड़ के। जाए पाछे फेर कोई आया नहीं मुड़ के। पांच तत्व मिलके यो काया का स्थूल है, इब सुणता ना कोई, तेरा तो रोवणा फिजूल सै। नहीं महाराज। लाडो खड़ी हो, ये लकड़ियां इकट्ठी कर, इसकी चिता बना ले। शाम का वक्त होने वाला है, सूर्यास्त के बाद किसी लाश में दाग नहीं लगती। बेटे, इसको उठा, इसके परिजनों को सूचित कर, इसको मुखाग्नि, अंतिम संस्कार की तैयारी कर। तू इसके शरीर से अलग हट। महाराज, मैं अपने पति के शरीर से अलग कभी नहीं होऊंगी। जब तक तू इसके पास बैठी है, मैं चाह कर भी तेरे नजदीक नहीं आ सकता। अगर मैं तेरे नजदीक आया तो तेरे सत की अग्नि मुझे भस्म कर देगी। बेटी सावित्री, इसके शरीर से अलग हट, मुझे मेरा काम करने दे, तू तेरा काम कर। नहीं महाराज। ए! फर्ज हुया पूरा। यहां तक तू पति के ऋण से उऋण होगी। अब सावित्री उल्टी हट जा। महाराज, उल्टी हट जा। आप कह रहे हो कि तुम उल्टी हट जाओ, तुम्हारे पति के प्राण मैं ले जाऊं, लेकिन महाराज, अभी मेरी शादी को सिर्फ एक ही साल हुआ है महाराज। हमने एक साल से अपना टाइम साथ व्यतीत किया महाराज। अपने पति के बिना मैं कैसे जिंदा रहूंगी, अपनी जिंदगी कैसे जीऊंगी? एक साल पति का सुख भोग लिया। अरे दुनिया में ऐसी भी छोरी है, एक दिन सुहागण, दूसरे दिन अभागण। बस अब तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। मेरी भी बात सुनिए महाराज। कहिए सावित्री। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। तेरा फर्ज हुया पूरा रे, तेरा फर्ज हुया पूरा, सावित्री उल्टी हट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। बिना पति के धर्मराज मेरी क्यूकर जिंदगी कट जा। नहीं, कभी नहीं। अलग तो तुझे हटना होगा। कभी नहीं महाराज, कभी नहीं। अलग मैं जब ही हटूंगी जब आप मेरे पति के प्राण इनमें वापस डाल दोगे। ये ऐसा कभी नहीं हो सकता। महाराज, आपको ऐसा करना पड़ेगा, क्योंकि मैं अपने पति के बिना अपनी जिंदगी किसके साथ में जीऊंगी, कैसे व्यतीत करूंगी? अरे क्या तू ही एक लड़की ऐसी है जो बिना पति के रहेगी? दुनिया में पता नहीं कितनी लड़की ऐसी है जो बिना पति के जिंदगी काट रही है। महाराज, मेरा कोई भी नहीं है मेरे पति के अलावा इस दुनिया में। तेरे सास ससुर है। है महाराज। उनके साथ जी लगा लेना। लेकिन महाराज, मेरे सास ससुर जरूर हैं, लेकिन महाराज, वो ना के बराबर हैं, क्योंकि उन्हें आंखों से दिखता नहीं, वो नेत्रहीन है महाराज। बिना पति की जिंदगी नहीं कटेगी? नहीं कटेगी महाराज। इतनी अग्नि है तो दूसरा ब्याह कर लिए। नहीं महाराज, मैं दूसरी शादी कभी नहीं करूंगी। संपत मास्टर जी, 200 रुपए। देख, उठना तो होगा तुझे। नहीं महाराज, आप कहते हो कि मैं दूसरी शादी कर लूं, क्योंकि मैं एक पतिव्रता स्त्री हूं। मैंने सिर्फ एक ही शादी की, और अगर जीऊंगी तो भी अपने पति के साथ में और मरूंगी तो भी अपने पति के साथ में। इन फालतू बातों का समय नहीं है मेरे पास। एक काम कर, क्या चाहती है तू? मैं ये चाहती हूँ, आप मेरे पति के प्राण मुझे वापस दीजिए। सोचना पड़ेगा कुछ। एक काम कर, खड़ी हो, एक गाजर पाड़ के ल्या, इतने में तेरा पति जिंदा कर दूंगा। खड़ी हो जा। नहीं महाराज, आप ये सोचते हो कि मैं वहां वो गाजर लाने के लिए जाऊं और आप मेरे पति के प्राणों को लेके चले जाओ। अरे, बड़ी चालू है तू ते। सुन मेरी बात। कह दे अपनी बात। और आदरणीय बुधराम सरपंच जी 200 रुपए से मान सम्मान करते हैं। बुधराम जी का धन्यवाद। है सत्यवान के हाँ? सिवा मांग ले, सत्यवान के सिवा मांग ले, मैं हरगिज कोन्या टाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। पहले वचन भरो भगवान मैं, आगे फिर सवाल करूं। वचन? जी महाराज। ले भर। एक, दो, तीन। महाराज, मेरे ये तीन वचन है, वो भी आपको सुनने पड़ेंगे। सत की सती सावतरी, मैं भी तो तेरा ख्याल करूं। जवानी अवस्था जती पति बिन, भोग मत किस ढाल करूं। जवान अवस्था जती पति बिन, भोग मत किस ढाल करूं। अरे भले बुरे कर्मों का लेखा, भले बुरे कर्मों का लेखा, ईश्वर के घर छट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। झूठा मोह का जाल जगत में, एक दिन बेरा पट जा। तीन वचन दिए। जी महाराज। जा बेटी, मैं तुझे तीन वरदान देता हूँ। लेकिन वो तीन वरदान क्या क्या है मेरे, आपको पता है महाराज? जो तू कहेगी मैं दे दूंगा, पर पहले तू एक वचन मेरे को दे, किसी भी वरदान में अपने पति को नहीं मांगेगी। महाराज, मैं आपका ये वचन भी पूरा करूंगी, लेकिन उससे पहले जो मैंने आपसे तीन वचन मांग रखे हैं, वो आप मेरे पूरे करो पहले। मेरा नाम यमराज है। यमराज है तो करो यमराज जी मेरे वचन पूरे। धर्मराज है। धर्मराज जी, वचन पूरे करो। आप पहले एक वचन दो, किसी भी तीनों वरदानों में अपने पति का जिक्र भी ना करिए। मैं आपको मेरा एक वचन जरूर दूंगी, पहले मेरे तीनों वचन पूरे करके दिखाओ। पहले तू एक दे, जब मैं तीन दूंगा। पहले तीन करो पूरे। नहीं, पहले एक वचन इसलिए देना। पहले दो तो पूरे करो, जब एक के बराबर आ जाओगे बाद में दे देंगे वचन। अगर तूने अपना पति मांग लिया तो? मैं अपने उस एक वचन में अपने पति को कदापि नहीं मांगूंगी। आप मेरे तीन वचन पूरे कीजिए। आप एक वचन लेना चाहते हो? लीजिए महाराज। नहीं लिया। बन गया काम, चलिए। है मांग लिए, मांग लिए वरदान सती, मांग लिए वरदान सती, कर ले बेटी यकीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, हो सुसरा नेत्रहीन मेरा। राज मिले और नैन खोल दो, सुसरा नेत्रहीन मेरा। ये तेरा पहला वरदान। मेरा पहला वरदान है, जो हमारा राजपाट छिन गया वो चाहिए महाराज। और? मेरे सास ससुर आंखों से अंधे हैं, उनकी आंखों की रोशनी चाहिए। राजपाट दे दूं और आंखों की रोशनी दे दूं तेरे सास ससुर के। जी महाराज। तेरा पहला वरदान। जी। जा दिया, तथास्तु। धन्यवाद महाराज। ऐसा ही होगा सावतरी, इब देख लिए तू सीन मेरा। बिना पति के श्रीमान मन हो गया कति मलीन मेरा। बिना पति के श्रीमान मन हो गया कति मलीन मेरा। ओए जीत उसी की होती है, जीत उसी की होती है, जो सत के ऊपर डट जा। उस माणस का के कर ले जो कही बात में नट जा। उस माणस का के कर ले जो कही बात में नट जा। एक वरदान तेरा दे दिया, तथास्तु। धन्यवाद महाराज। अब तेरे दो वरदान रह गए। हाँ। सोच ले, समझ ले। सोच लिया, समझ लिया महाराज। आप मेरे दो वरदान और पूरे कर दीजिए। मैं आपसे मेरे एक वचन आपको दे रखा है, मेरे पति के प्राण नहीं मांगूंगी। जब कोई औरत नीचे बैठी रहती है, जी। उसके घुटने मुड़े हुए होते हैं, जी। तो उसकी बुद्धि काम नहीं करती, क्योंकि औरतों की बुद्धि गोड्यां में बताई है। अच्छा। इसलिए तेरी बुद्धि खुल जाएगी, खड़ी हो जा। खड़ी हो जाऊंगी, कोई हो जा खड़ी। आप खड़ी होने के लिए चाहते हो कि मैं पति के प्राण लेके चले जाऊं आप? पति के प्राण लेकर। मेरी बुद्धि जाने दो, कोई दिक्कत नहीं, लेकिन पति के प्राण नहीं जाने दूंगी। कड़ै फंस गया मैं आज? जहां फंस रहे हो वही देख लो। इतना तो कदे और टाइम भी नहीं लग्या। बेटी सावित्री। जी। मैं वरदान और वचनबद्ध हूँ। आज तक वैसे वेस्ट टाइम में फंसे हो, आज फंसे हो सही। अच्छा। जी महाराज। तो ठीक है, तेरे दो वरदान बचे, मांग ले, पाछे ले जाऊंगा तेरे पति। सुन ले मेरे दो वरदान। महाराज, सोच रखा है। सोच फिकर को छोड़ सती, हाँ। अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। ये तेरा दूसरा वरदान। ये दूसरा वरदान है, मेरे पिता के दो संतान होनी चाहिए महाराज। भाई अनुरोध करूंगा, जो ये हेलीकैम उड़ा रहे भाई साहब, इसको बंद करो, हटाओ। मैं रागनी जोर लगा रहा हूँ, सबका ध्यान वहां बढ़ जाता है। फुटेज को बाद में ले लेना, मेरी रागनी खराब हो जाएगी, या फिर तुम कर लो, मैं बैठ जाता हूँ। वो कैमरे रिकॉर्ड कर रहे हैं ना, ये बच्चे आपके खेल में लग जाते। प्लीज निवेदन है आपसे, उतार लो इसको, प्लीज उतार लो। हाँ, उतार लो इसने, जहाज ने, पाछे देखेंगे। उरे यमराज खड़ा है, माणस मर्या पड़ा है, तेरी फिल्म नहीं बन के दे रही। चलिए भैया, चलिए दोबारा से। अरे सोच फिकर को छोड़ सती, अब दिल की चिंता दूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। दो पुत्र हो मेरे पिता के, धर्मराज मंजूर करो। यानी कि तेरे दो भाई, बिल्कुल। तेरे पिता के दो पुत्र। जी महाराज। जा बेटी, दिया, तथास्तु। धन्यवाद महाराज। दो भाई तेरे हो जांगे, दो भाई तेरे हो जांगे। खुशी आज भरपूर करो। एक पुत्र हो मेरे पेट से, तेजस्वी और सूर करो। एक पुत्र हो मेरे पेट से, तेजस्वी और सूर करो। तेरा बड़ा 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 धन्यवाद कि तूने अपना पति नहीं मांग्या। महाराज, मेरी बात सुनिए कान खोल के। अब मैं तेरे तीन वरदान दोहरा दूं, कदे पाछे न्यू कह चीटिंग कर गया यमराज। जी महाराज, दोहराइए। पहले वचन में तेरे सास ससुर का राज, उनके आंखें। जी महाराज। तथास्तु। मिल गए, धन्यवाद। दूसरे वचन में तेरे पिता के दो पुत्र। जी महाराज, धन्यवाद, बेटी, मिल गए। तथास्तु। ये भी मिल गए। तीसरे वरदान में तेरे भी एक पुत्र, बेटी, तथास्तु। महाराज रुकिए। देता हूँ, अब नहीं रुकूंगा। अरे बात सुनो महाराज। देता हूँ, अरे देता हूँ, देता हूँ वरदान सती, अब काया का तेरा दुख हट जाए। रुकिए महाराज, रुकिए। अरे, अब क्यों रोकती है? अभी आपने मेरे दो ही वचन पूरे करे महाराज। तो इसको तो ले लेने दे। ऐसे नहीं ले जाने दूंगी। मैंने तीनों वरदान तथास्तु कह दी तो काम हो गया। महाराज, तथास्तु कहने से मेरे वचन पूरे नहीं हुए। हो गए। नहीं हुए। कर दिए। नहीं किए। अरे बालक तो 9 महीने में होगा, इब कर दूं के? महाराज, आपने दो वचन पूरे किए हैं, राजपाट मिल गया, ससुरा नेत्रहीन, उनकी आंखों की रोशनी मिल गई। तेरे बाप के दो पुत्र, तेरा भी एक पुत्र। लेकिन मेरा एक पुत्र कैसे होगा, क्योंकि जब मेरा पति मेरे पास नहीं है महाराज, बच्चा कहाँ से होगा? अरे ये महाराज, क्या हुआ अब? ये क्या मांग लिया? यही मांग लिया जो आपने सुना वही। हमने पहले ही कहा था कि इस पिता को नहीं, के है यो? पति है महाराज। कभी पुत्र कहती है, कभी पिता है तुम्हारा। पता नहीं क्या कहती है तू। सुन, चीटिंग होगी, दोबारा तै आएंगे शुरू से। ना, दोबारा से अब कैसे भी नहीं महाराज। आपने कहा कि तेरे तीनों वचन पूरे हो गए, दो वचन पूरे कर दिए, तीसरा वचन मेरा आपसे पूरा नहीं हुआ। अगर आप मेरा वचन पूरा नहीं कर सकते तो जहां से भी आए हो वहीं के वहीं वापस चले जाइए। तेरी भाण का यमराज की बेइज्जती। ए लड़की, कहिए। मेरा नाम यमराज है। क्या तनिक भय नहीं है मुझसे? मेरा नाम सावित्री है। क्या आपको मेरा पता नहीं कि मैं तीनों वचन लिए बगैर जाऊंगी नहीं? मैं डरा दूंगा तन्ने। मैं भी डरा दूंगी आपको। ए! सावित्री, समझने की कोशिश कर, मर चुका है तेरा पति। नहीं समझूंगी महाराज, पति को जिंदा करो, प्राण डालो वापिस। ओ मेरी माँ। महाराज, मर लिया यो, सावित्री। मर लिया यो। मर लिया तो प्राण डालो या फिर संतान दो, अपने तीन वचन। वचन दिए थे। अरे, ये प्रकृति के नियम टूट जाएंगे। अगर तीन वचन पूरे नहीं कर सकते तो वचनहार हो गए महाराज आप। मैं फंस गया यार, माणस तो बहुत मारे पर इसा नहीं मारा। वही तो, आज फंसे हो असली जगह। नहीं, मेरे हाथ में नहीं है ये। ये आपके ही हाथ में। ऐसी कोई चीज नहीं दुनिया की जो आपके हाथ में, आपके बस में ना हो, आप कुछ कर नहीं सकते महाराज। मेरे हाथ में बैंगन भी कोन्या। अरे, प्रकृति के नियम टूट जाएंगे। ब्रह्मा, विष्णु, महेश मेरे ऊपर बैठे हैं। जो आया है वो जाएगा। ये शरीर कपड़े के समान है, आत्माएं तो शरीर बदलती रहती है। तो फिर तीन वचन क्यों भरे थे जब पूरे नहीं कर सकते तो? तो मन्ने के बता, भुआ तू यो मांगेगी? अब पूरे करो। आज नहीं होगा। वो करना पड़ेगा। नहीं हो सकता। करना पड़ेगा। कहाँ तक कर दो, चलिए। कहिए। हंसे है, पड़े पड़े मारवा सुधरेगा। सावत्री, ए! ओ महाराज। बेटी, तू बड़ी समझदार है। महाराज, आप भी समझदार हो, ज्ञानी हो। तू बड़ी सुंदर है। बिल्कुल। तू तो मथुरा भी दर्शन करने जाती है। महाराज, मैं वृंदावन भी गई थी महाराज। तभी तो कह, तू खड़ी हो। मैं सब जगह गई हूँ, आपको क्या पता है मैं कहाँ कहाँ नहीं गई? अब मन्ने सारी पता। बस फिर। पर तू इसने छोड़। हम आपकी तरह नहीं कि लोकेशन चला के देखे फोन में कौन कहाँ पे है, कौन कहाँ पे नहीं। मैं यमराज हूँ, मुझे सब खबर रखनी आप लोकेशन चला के देख सकते हो, तो लोकेशन के हिसाब से एक मुझे बेटा भी दे दो मेरी कोख से। लोकेशन ते दे दूं? जी। सावत्री, तन्ने वचन भरा के, सावत्री, तन्ने वचन भरा के मैं चक्कर बीच फंसाया। नौ निधि और 12 सिद्धि आधीन आपकी माया। नौ निधि और 12 सिद्धि आधीन आपकी माया। ए क्यूकर, बता क्यूकर जीवित कर दूंगा मैं तेरे पति की काया। सब कुछ कर सकती है भगती, भगवान बदन में पाया। सब कुछ कर सकती है भगती, भगवान बदन में पाया। केवल एक तरीका है। क्या? तेरा पति जिंदा हो जाएगा। कौन सा तरीका? तू कर पाएगी? महाराज, आप जो भी तरीका बता रहे हो, मुझे जल्दी से बताओ, मैं बिल्कुल पूरा करूंगी। तेरी उम्र आज से लेकर 100 बरस और बकाया है। अगर तू अपनी आधी जिंदगी यानी कि 50 साल अपने पति को दान कर दे, मुझे संकल्प दे के, तो 50 साल तू जीणा, 50 साल तेरा पति जिएगा। पर लाडो घणा ही हो, 100 साल मौज मारेगी इस बरगे, वरना कितने मिलेंगे? महाराज, मुझे कोई और किसी और की जरूरत नहीं है, मुझे सिर्फ और सिर्फ मेरे पति की जरूरत है। आप कह रहे हो कि मेरी 100 वर्ष आयु बची हुई है। आधी जिंदगी दे तो तेरा पति बच जाएगा आज। ठीक है महाराज, मैं आपको ये वचन देती हूँ, आप मेरी आधी आयु मेरे पति के नाम कर दीजिए, मेरे पति जिंदा कर दीजिए महाराज। ले, ले। लीजिए महाराज। आ ले, तेरी आधी जिंदगी तेरे पति को दे, खड़ा हो। धन्यवाद। अरे मान सिंह ने मन समझाया। हैं? ए, ए, क्या कर रहे हैं यो? महाराज, आपने वचन दिया है, पुत्र करूं। वचन मैं दूं, पुत्र तू करेगा? और क्या? अरे मान सिंह ने और क्या? मन समझाया, ध्यान, भाई मान सिंह ने मन समझाया, ध्यान हरिहर में रख जा। कह रघुनाथ धर्म तीरथ पे सारा खटका मिट जा। कह रघुनाथ।